ପିଲାମାନେ ପୁଣି ଥରେ ତୁମକୁ ସ୍ୱାଗତ। ଆଜି ଆମେ ପଠାଣି ସାମନ୍ତ ଗଣିତ ମେଧାବୃତ୍ତି ପରୀକ୍ଷା 2022 ଅନ୍ତର୍ଗତ ଭାଗ 7ରେ କେତୋଟି ପ୍ରଶ୍ନର ସମାଧାନ କରିବା। ଆଜିର ପ୍ରଥମ ପ୍ରଶ୍ନ, ABCD ଟ୍ରାପିଜିୟମରେ AB parallel CD, AB equal to SME, DC equal to BCM, AD ଓ BC ର ମଧ୍ୟବିନ୍ଦୁ ଯଥାକ୍ରମେ E ଓ F ହେଲେ AB FE କ୍ଷେତ୍ରର କ୍ଷେତ୍ରଫଳ ଡିଭାଇଡେଡ୍ ବାଇ EFCD କ୍ଷେତ୍ରର କ୍ଷେତ୍ରଫଳ ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ କେତେ? ଏଠି ଦେଖ, ABCD ଏକ ଟ୍ରାପିଜିୟମ୍ ଯେଉଁଥିରେ AB ପାରାଲାଲ DC, AB ର ଦୈର୍ଘ୍ୟ ଦେଇଛି ACM, DC ର ଦୈର୍ଘ୍ୟ ଦେଇଛି BCM। ଆମକୁ ABFE ଏହି କ୍ଷେତ୍ରର କ୍ଷେତ୍ରଫଳ ଡିଭାଇଡେଡ୍ ବାଇ EFCD ଏହି କ୍ଷେତ୍ରର କ୍ଷେତ୍ରଫଳ ର ଅନୁପାତ କେତେ ମାଗିଛି। ଯେହେତୁ ABCD ଏକ ଟ୍ରାପିଜିୟମ୍, ସମାନ୍ତର ବାହୁଦ୍ୱୟ ହେଲେ AB ଏବଂ DC, ଅସମାନ୍ତର ବାହୁଦ୍ୱୟ ହେଲେ AD ଏବଂ BC, ଏବଂ ଅସମାନ୍ତର ବାହୁଦ୍ୱୟର ମଧ୍ୟବିନ୍ଦୁ ଯଥାକ୍ରମେ E ଓ F। ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି ଟ୍ରାପିଜିୟମର ଦୁଇ ଅସମାନ୍ତର ବାହୁର ମଧ୍ୟବିନ୍ଦୁକୁ ଯୋଗ କରୁଥିବା ରେଖାଖଣ୍ଡର ଦୈର୍ଘ୍ୟ ସମାନ୍ତର ବାହୁଦ୍ୱୟର ଦୈର୍ଘ୍ୟର ସମଷ୍ଟିର ଅର୍ଦ୍ଧେକ, ଅର୍ଥାତ୍ AB ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ ACM, DC ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ BCM ହେଲେ EF ର ଦୈର୍ଘ୍ୟଟା ହେବ ଆମର A ପ୍ଲସ୍ B ବାଇ 2, A ପ୍ଲସ୍ B ବାଇ 2। ତାହେଲେ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଯଦି ଦେଖିବା AEBF, ଏଇଥିରେ ଆମେ ଯଦି ଦେଖିବା ଏଇଥିରେ AB ପାରାଲାଲ EF, ତେଣୁ ABFE ମଧ୍ୟ ଏକ ଟ୍ରାପିଜିୟମ୍ ଏବଂ ଆମେ ଟ୍ରାପିଜିୟମର କ୍ଷେତ୍ରଫଳର ସୂତ୍ର ଜାଣିଛନ୍ତି ହାଫ୍ ଇଣ୍ଟୁ ସମାନ୍ତର ବାହୁଦ୍ୱୟର ଦୈର୍ଘ୍ୟର ସମଷ୍ଟି ଇଣ୍ଟୁ ଉଚ୍ଚତା। ଯଦି ଏଇ ଟ୍ରାପିଜିୟମରେ ଆମେ ମୂଳ ଟ୍ରାପିଜିୟମ୍ ABCDର ଉଚ୍ଚତାକୁ H ନିଆଯାଏ, ତେବେ EFଟା Hକୁ ସମଦ୍ୱିଖଣ୍ଡ କରିବ, ଅର୍ଥାତ୍ ଏଇତିକ ହେବ H ବାଇ 2, ଏଇତିକ ହେବ ମଧ୍ୟ H ବାଇ 2, ଅର୍ଥାତ୍ AEFB ଟ୍ରାପିଜିୟମର ଉଚ୍ଚତା H ବାଇ 2, ତଳ EFCD ଟ୍ରାପିଜିୟମର ଉଚ୍ଚତା ମଧ୍ୟ H ବାଇ 2 ହେବ। ତେଣୁ ଆମକୁ ବାହାର କରିବାକୁ ପଡ଼ିବ ABFE ଏଇ ଟ୍ରାପିଜିୟମର କ୍ଷେତ୍ରଫଳ ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ ହାଫ୍ ଇଣ୍ଟୁ ସମାନ୍ତର ବାହୁଦ୍ୱୟ ଏଇଥିରେ ହେଲା କିଏ AB ଏବଂ EF, AB ଇଣ୍ଟୁ EF ଉଚ୍ଚତା ହେଲା H ବାଇ 2 ଡିଭାଇଡେଡ୍ ବାଇ EFCDର କ୍ଷେତ୍ରଫଳ ହାଫ୍ ଇଣ୍ଟୁ ସମାନ୍ତର ବାହୁଦ୍ୱୟ ହେଲେ EF ଏବଂ DC, ତେଣୁ ହାଫ୍ ଇଣ୍ଟୁ EF ପ୍ଲସ୍ DC ଇଣ୍ଟୁ H ବାଇ 2। ଦେଖ, ଲବରେ ହାଫ୍ ଏବଂ H ବାଇ 2 ଅଛି, ହରରେ ମଧ୍ୟ ହାଫ୍ ଏବଂ H ବାଇ 2 ଅଛି। ଏଗୁଡ଼ିକୁ କ୍ୟାନସଲ୍ କଲେ ଆମେ ପାଇବା ଲବରେ AB ପ୍ଲସ୍ EF, ଯାହା ଏଇଠି ପାଇଛନ୍ତି AB ପ୍ଲସ୍ EF ବାଇ EF ପ୍ଲସ୍ DC, EF ପ୍ଲସ୍ DC। ଆମେ ଏବେ ମୂଲ୍ୟ ଯଦି ବସାଇବା, AB ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ A, EF ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ A ପ୍ଲସ୍ B ବାଇ 2, A ପ୍ଲସ୍ B ବାଇ 2 ହୋଲ୍ ଡିଭାଇଡେଡ୍ ବାଇ EF A ପ୍ଲସ୍ B ବାଇ 2 ପ୍ଲସ୍ DC B। ତେଣୁ A ପ୍ଲସ୍ B ବାଇ 2 ୟାକୁ ଆମେ ଯୋଗ କଲେ ପାଇବା 3A ପ୍ଲସ୍ B ବାଇ 2 ଡିଭାଇଡେଡ୍ ବାଇ ଏଇ ଦୁଇଟାକୁ ଯୋଗ କଲେ ଆମେ ପାଇବା A ପ୍ଲସ୍ 3B ବାଇ 2। ଯେତେବେଳେ ଦୁଇଟି ଭଗ୍ନାଂଶର ହରଣ ହୁଏ 3A ପ୍ଲସ୍ B ବାଇ 2 ଡିଭାଇଡେଡ୍ ବାଇ A ପ୍ଲସ୍ 3B ବାଇ 2, ତେଣୁ ସେଇଟା କ'ଣ ହେବ, ଦ୍ୱିତୀୟ ଭଗ୍ନାଂଶର ଲବ ଓ ହର ବଦଳିଯିବେ। ତେଣୁ 3A ପ୍ଲସ୍ B ବାଇ 2 ଇଣ୍ଟୁ 2 ବାଇ A ପ୍ଲସ୍ 3B, 2 କ୍ୟାନସଲ୍ ହେଇଯିବ, ଆଉ ରହିବ 3A ପ୍ଲସ୍ B ବାଇ A ପ୍ଲସ୍ 3B, 3A ପ୍ଲସ୍ B ବାଇ A ପ୍ଲସ୍ 3B। ତେଣୁ 2
ଟ୍ରାପିଜିୟମର କ୍ଷେତ୍ରଫଳର ଅନୁପାତ ହେବ 3a + b ଅନୁପାତ a + 3b। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ABCD ଟ୍ରାପିଜିୟମର AD ପାରାଲାଲ BC, AC ଓ BD ର ମଧ୍ୟବିନ୍ଦୁ ଯଥାକ୍ରମେ P ଓ Q, BC = 22 ସେମି, AD = 10 ସେମି ହେଲେ PQ = କେତେ? ଏଇଥିରେ ଦେଖ ABCD ଏକ ଟ୍ରାପିଜିୟମ ଯାହାର AD ବାହୁ ସହିତ BC ବାହୁ ସମାନ୍ତର ଏବଂ এই ଦୁଇ ସମାନ୍ତର ବାହୁର ଦ୍ୱୟର ଦୈର୍ଘ୍ୟ ଯଥାକ୍ରମେ 10 ସେମି ଓ 22 ସେମି ଦତ୍ତ ଦେଇଛି। ଆଉ କ'ଣ କର୍ଣ୍ଣଦ୍ୱୟ ପରସ୍ପରକୁ ଛେଦ କରୁଛନ୍ତି ଏବଂ AC କର୍ଣ୍ଣର ମଧ୍ୟବିନ୍ଦୁ P, BD କର୍ଣ୍ଣର ମଧ୍ୟବିନ୍ଦୁ Q ବାହାର କରିବାକୁ ହେବ PQର ଦୈର୍ଘ୍ୟ କେତେ? ଏଇଟା ଆମେ ଅଙ୍କନ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। DPକୁ ଯୋଗ କରି ବର୍ଦ୍ଧିତ କରିବା, ତାହା BCକୁ ଯେଉଁ ବିନ୍ଦୁରେ ଛେଦ କଲା ତା ନା R ଦେବା। ବର୍ତ୍ତମାନ ତ୍ରିଭୁଜ APD ତ୍ରିଭୁଜ, ଏଇ ତ୍ରିଭୁଜ ଓ ତ୍ରିଭୁଜ PRC, ଏଇ ଦୁଇ ତ୍ରିଭୁଜ ମଧ୍ୟରେ, ଏଇ ତ୍ରିଭୁଜ ଏବଂ ଏଇ ତ୍ରିଭୁଜ ମଧ୍ୟରେ କ'ଣ ସମାନ ଅଛି? AP = PC ଦତ୍ତ ଅଛି, ଯେହେତୁ APର ମଧ୍ୟବିନ୍ଦୁ P ଦତ୍ତ ଅଛି, ତେଣୁ AP = PC। DAP କୋଣ, ଏଇ କୋଣଟା = PCR କୋଣ, ଏଇ କୋଣଟା କାହିଁକି? ଏକାନ୍ତର କୋଣ ହେତୁ। AD ପାରାଲାଲ BC ଏବଂ AC ଛେଦକ ହେଲେ ଏଇ କୋଣ ସହିତ ଏଇ କୋଣ ସମାନ ହେବ। ନେକ୍ସଟ APD କୋଣ = RPC କୋଣ ପ୍ରତିବ କୋଣ ହେତୁ ସମାନ, ତେଣୁ ତ୍ରିଭୁଜଦ୍ୱୟ ସର୍ବସମ ହେବେ କୋ ଉପପାଦ୍ୟ ଅନୁସାରେ, କୋ ଉପପାଦ୍ୟ ଅନୁସାରେ। ଯଦି ସର୍ବସମ ହେଲେ ତାହେଲେ ଅବଶିଷ୍ଟ ବାହୁଦ୍ୱୟ ସର୍ବସମ ହେବେ, ଅର୍ଥାତ୍ DP = PR ଏବଂ AD = RC, AD = RC ପାଇବା। ବର୍ତ୍ତମାନ ଏଇ ତ୍ରିଭୁଜରେ ଦେଖ DBR ତ୍ରିଭୁଜରେ, ଏଇ ତ୍ରିଭୁଜରେ DBର ମଧ୍ୟବିନ୍ଦୁ Q ଦତ୍ତ ଅଛି, DRର ମଧ୍ୟବିନ୍ଦୁ P ଏବେ ପାଇଲେ ଆମେ, ଏବଂ ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି ତ୍ରିଭୁଜର ଦୁଇ ବାହୁର ମଧ୍ୟବିନ୍ଦୁକୁ ଯୋଗ କରୁଥିବା ରେଖାଖଣ୍ଡ ତୃତୀୟ ବାହୁ ସହ ସମାନ୍ତର ଏବଂ ତାର ଅର୍ଦ୍ଧେକ, ତେଣୁ ଆମେ କହିପାରିବା QP = half of BR, QPଟା half of BR ହେବ। ଇମ୍ପ୍ଲାଏଜ୍ QP = half of BR ବଦଳରେ ଆମେ ଲେଖିପାରିବା BC - RC, BC - RC, କିନ୍ତୁ RC = ଆମେ AD ପାଇଛନ୍ତି, ତେଣୁ ଆମେ ଲେଖିପାରିବା half × BC - AD = half × BCର ଦୈର୍ଘ୍ୟ 22 - ADର ଦୈର୍ଘ୍ୟ 10 ସମାନ half × 12 = 6 cm, ତେଣୁ PQର ଦୈର୍ଘ୍ୟ 6 cm। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ABCD ଚତୁର୍ଭୁଜରେ A କୋଣ ଓ C କୋଣର ପରିମାଣର ସମଷ୍ଟି B କୋଣ ଓ D କୋଣର ସମଷ୍ଟିର 2 ଗୁଣ ହେଲେ ଏବଂ A କୋଣ = 140 ଡିଗ୍ରୀ, D କୋଣ = 60 ଡିଗ୍ରୀ ହେଲେ B କୋଣର ପରିମାଣ କେତେ? ଦତ୍ତ ଅଛି A ଆଉ C କୋଣର ସମଷ୍ଟି = 2 × B + D କୋଣର ସମଷ୍ଟି। B ଓ D କୋଣର ସମଷ୍ଟିର 2 ଗୁଣ ୟା ସହିତ ସମାନ, ତେଣୁ ଆମେ ଲେଖିପାରିବା A + C = 2 × B + D। ଉଭୟ ପଟେ B + D ଯୋଗ କରିବା, ତେଣୁ ଲେଫ୍ଟ ହ୍ୟାଣ୍ଡ ସାଇଡ଼୍ରେ A + C ଥିଲା, ଆମେ B + D ଯୋଗ କଲେ। ରାଇଟ୍ ହ୍ୟାଣ୍ଡ ସାଇଡ଼୍ରେ 2 × B + D ଥିଲା, ଆଉ ଥରେ B + D ଯୋଗ କଲେ। ଆଚ୍ଛା, ଏଇଠି ଆମେ କ'ଣ ପାଇଲେ? A + B + C + D, ଏହା ଏକ ଚତୁର୍ଭୁଜର ଚାରିକୋଣର ସମଷ୍ଟି, ଯାହାକି 360 ଡିଗ୍ରୀ ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି। এই 2 × B + D + B + D କୁ ଆମେ ଲେଖିପାରିବା 3 × B + D। ତାହେଲେ ଆମେ ପାଇଲେ 3 × B + D = 360 ଡିଗ୍ରୀ, ତେଣୁ ଆମେ B + D = 360/3 = 120 ଡିଗ୍ରୀ। କିନ୍ତୁ D କୋଣର ପରିମାଣ ଦତ୍ତ ଅଛି 60, ତେଣୁ B + 60 = 120 ଡିଗ୍ରୀ, ଇମ୍ପ୍ଲାଏଜ୍ B = 120 - 60 = 60 ଡିଗ୍ରୀ, ତେଣୁ B କୋଣର ପରିମାଣ ଆସିଲା 60 ଡିଗ୍ରୀ।
परवर्ती प्रश्न एबीसी त्रिभुज रे এবি ଓ ଏସି ର ମଧ୍ୟବିନ୍ଦୁ ଯଥାକ୍ରମେ ଇ ଓ ଏଫ୍। एबीसी त्रिभुजर क्षेत्रफल 50 वर्ग सेमी हेले ईबीसीएफ क्षेत्रर क्षेत्रफल केते। ये देख चित्र रे एबीसी एक त्रिभुज এবি बाहुर मध्यबिंदु ई एसी बाहुर मध्यबिंदु एफ एवं ये एबीसी त्रिभुजर क्षेत्रफल 50 वर्ग सेमी देजी ताहले हमको ईएफसीबी क्षेत्रर क्षेत्रफल केते निर्णय करने को पड़ो। मनेकर बीसी रो मध्यबिंदु डी हो ताहले एबीसी त्रिभुज रे दत्त अच्छी এবি रो मध्यबिंदु ई एसी रो मध्यबिंदु एफ तेणे दुई बाहुर मध्यबिंदु को जो करथबा रेखाखंड तृतीय बाहु सह समांतर एवं तार अर्धेक तेणु आमे लिखि परिबा ईएफ पैरेलल बीसी ईएफ पैरेलल बीसी एवं ईएफ इक्वल टू हाफ ऑफ बीसी ईएफ इक्वल टू हाफ ऑफ बीसी इक्वल टू हाफ ऑफ बीसी केते ही परिबो बीसी रो अर्धेक आइदर बीडी ही परिबो किबा डीसी ही परिबो आमे लिखिबा बीडी ताहले आमे कोन पाइले ईएफ पैरेलल बीडी एवं ईएफ इक्वल टू बीडी। वर्तमान देख ईबीडीएफ चतुर्भुज रे ईएफ पैरेलल बीडी एवं ईएफ इक्वल टू बीडी हला तेने जो चतुर्भुजर एक जोड़ा विपरीत बाहु समान और समांतर ताहा एक सामांतरिक चित्र तेणु ईएफ डीबी एक सामांतरिक चित्र एवं ईडी हला ताहार कर्ण एवं आमे जानि जति कौन सी सामांतरिक चित्रर कर्णटा सामांतरिक चित्र को दुईटी समक्षेत्रफल विशिष्ट त्रिभुज रे परिणत करे तेणु आमे कहि परिबा ईबीडी त्रिभुजर क्षेत्रफल इक्वल टू ईडीएफ त्रिभुजर क्षेत्रफल एटा आमे पाई परिबा। सही परि आमे प्रमाण करि परिबा एटा गोटे सामांतरिक चित्र এবি एईडीएफ एक सामांतरिक चित्र एवं ईएफ कर्ण तेणु एईएफ त्रिभुजर क्षेत्रफल इक्वल टू ईडीएफ त्रिभुजर क्षेत्रफल। सही परिका आमे कहि परिबा एटा गोटे भी मध्य सामांतरिक चित्र तेणु ईडीएफ त्रिभुजर क्षेत्रफल इक्वल टू एफडीसी त्रिभुजर क्षेत्रफल अर्थात वर्तमान ये जो चारिटा आम त्रिभुज पाइले चारिटा जाकर क्षेत्रफल सामान ये पाइले एफ त्रिभुजर क्षेत्रफल इक्वल टू ईबीडी त्रिभुजर क्षेत्रफल इक्वल टू ईएफडी त्रिभुजर क्षेत्रफल इक्वल टू एफडीसी त्रिभुजर क्षेत्रफल ता अर्थ एइथिरु जदि आम गोटे त्रिभुज नेबा एई त्रिभुजर क्षेत्रफल एई मूल त्रिभुजर क्षेत्रफलर 4 भागरु भागे तेणु एफ त्रिभुजर क्षेत्रफल इक्वल टू आमे कहि परिबा 1/4 ऑफ एबीसी त्रिभुजर क्षेत्रफल तेणु एफ त्रिभुजर क्षेत्रफल इक्वल टू 1/4 ऑफ इंटू एबीसी त्रिभुजर क्षेत्रफल इक्वल टू 1/4 इंटू एबीसी त्रिभुजर क्षेत्रफल 50 दत्त अच्छी इक्वल टू 12.5 वर्ग सेमी ताले एइटा आमे पाइले 12.5 वर्ग सेमी किंतु टोटाल आमर क्षेत्रफल 50 देजी तेणु यही क्षेत्रर क्षेत्रफल ईएफसीबी क्षेत्रर क्षेत्रफल इक्वल टू एबीसी त्रिभुजर क्षेत्रफल माइनस एफ त्रिभुजर क्षेत्रफल इक्वल टू एबीसी त्रिभुजर क्षेत्रफल 50 माइनस एफ त्रिभुजर क्षेत्रफल 12.5 इक्वल टू 37.5 वर्ग सेमी। ताहले आमको जहाँ प्रश्न करिथिला ईएफसीबी क्षेत्रर क्षेत्रफल इक्वल टू 37.5 वर्ग सेमी। परवर्ती प्रश्न एबीसी त्रिभुजर बीसी बाहु उपरे पी एक बिंदु एपी रो मध्य बिंदु एक्सबीसी त्रिभुजर क्षेत्रफल 25 वर्ग सेमी हेले एबीसी त्रिभुजर क्षेत्रफल केते एटा एक्सबीसी त्रिभुजर क्षेत्रफल। ये चित्र देख एबीसी एक त्रिभुज जार बीसी बाहु उपरे पी एक बिंदु एपी को जोग कर एपी रो मध्य बिंदु एक्स दत्त अच्छी एवं एक्सबी त्रिभुजर क्षेत्रफल यहाँ दे 25 वर्ग सेमी ताले एबीसी त्रिभुजर क्षेत्रफल केते ये देख एबीपी एक त्रिभुज जार एपी बाहुर मध्य बिंदु एक्स तेणु बी एक्स है एपीबी त्रिभुजर मध्यमा एपीबी त्रिभुजर मध्यमा है बी एक्स एवं आम जाने मध्यमा
गोटे त्रिभुज को दुईटी समक्षेत्रफल विशिष्ट त्रिभुज में परिणत करे। तेणु बी एक्स पी त्रिभुजर क्षेत्रफल इक्वाल टू ए बी एक्स त्रिभुजर क्षेत्रफल, बी एक्स बी त्रिभुजर क्षेत्रफल इक्वाल टू ए बी एक्स त्रिभुजर ये दुईटा एक सामान। तेणु आम कहीपर बी एक्स पी त्रिभुजर क्षेत्रफल इक्वाल टू 1/2 ऑफ ए बी पी त्रिभुजर क्षेत्रफल। सेहीपरि ए सी पी त्रिभुजरे सी एक्स मध्यमा, तेणु एक्स पी सी त्रिभुजर क्षेत्रफल इक्वाल टू 1/2 ऑफ ए बी सी त्रिभुजर क्षेत्रफल। तेणु सी एक्स पी त्रिभुजर क्षेत्रफल इक्वाल टू 1/2 ऑफ एस सी पी त्रिभुजर क्षेत्रफल। आम ये जो दुईटा इक्वेशन पाइले दुईटा को आम जोग करवा। बी एक्स पी त्रिभुजर क्षेत्रफल बी एक्स पी त्रिभुजर क्षेत्रफल प्लस सी एक्स पी त्रिभुजर क्षेत्रफल इक्वाल टू हाफ इंटू ए बी पी त्रिभुजर क्षेत्रफल प्लस हाफ इंटू एस सी पी त्रिभुजर क्षेत्रफल। ये दुईटारू हाफ कमन गले ए बी पी त्रिभुजर क्षेत्रफल प्लस एस सी पी त्रिभुजर क्षेत्रफल। तेणु ये आम देख बी एक्स पी और सी एक्स पी मिसीगले बी एक्स पी और सी एक्स पी मिसीगले एक्स बी सी त्रिभुज पाइले। तेणु एक्स बी सी त्रिभुजर क्षेत्रफल इक्वाल टू हाफ ऑफ ए बी पी एस सी पी मिसीगले ए बी पी और एस सी पी मिसीगले ए बी सी त्रिभुज। तेणु ए बी सी त्रिभुजर क्षेत्रफल। तेणु एक्स बी त्रिभुजर क्षेत्रफल इक्वाल टू हाफ इंटू ए बी सी त्रिभुजर क्षेत्रफल। तेणु ए बी सी त्रिभुजर क्षेत्रफल इक्वाल टू 2 इंटू एक्स बी सी त्रिभुजर क्षेत्रफल इक्वाल टू 2 इंटू 25 इक्वाल टू 50 वर्ग सेमी।